आधा रायपुर लगभग अवैध कब्जा में बसे हे। ओमे जो विधायक हे, वो हमर फिल्मी हीरो अनुज शर्मा हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के बड़ी शंकर। संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक दो ही मितान फेमस हे। जी हाँ संगवारी, एक मोर मितान और एक हे डियर मितान। कॉपीराइट मार दी भैया मोर मितान वाला। दादा। और संगवारी हो, एक हमर आज के मितान हवे हमर ताबिश जी सर। कैसे हो सर? मैं बहुत बढ़िया हूँ, बहुत बढ़िया, अच्छा हूँ। आप मन बताओ। जब भी आपसे मुलाकात होथे सर, एक टाकीजेच में होथे सर। हाँ, मोर यहाँ हमेशा दौरा रहथे, एक न एक बार मैं आथों यहाँ। हाँ। और थोड़ा बैठ के, 10-15 मिनट बैठ के घूम फिर के आथों, मोर बैठका है सामाजिक हिसाब से। हाँ, हाँ। यहाँ 10-15 मिनट रोज मैं आथों और ओकर बाद फिर निकलथों यहाँ से। मैं हाफ डे आथों, दोपहर बाद 3 बजे, 4 बजे। छत्तीसगढ़ी फिल्म जगत से आप मन ला बहुत ज्यादा लगाव हे। हाँ, लगाव हे तो हे, और बाकी का हे, थोड़ा बहुत रहिस, बाकी के अउ बढ़ा दिस, अच्छा लिख रहे हो, अच्छा बोल रहे हो कि जबरन बोल बोल के मोला अउ इन्वॉल्व कर देथे, मैं अब निकल नहीं पाता हूँ मैं। जी सर, आप मन इतना ज्यादा वीडियो वायरल होथे सर, बिकट ज्यादा। नहीं, अभी उतना ज्यादा नहीं होवत हे। इंस्टाग्राम में थोड़ा बहुत अब देखे, पहले का हे, वीडियो मैं खड़ा खड़ा बनाओं, तो मोला सीजी ली बोलिस, यूट्यूब में ना ऐसे वीडियो खड़ा नहीं जा, ऐसे बनाया कर। हाँ। तो मैं चौड़ा वीडियो बनाता हूँ, तो मैं थोड़ा बहुत भागत हे वीडियो। तो फॉलोअर वाला और सब्सक्राइबर बढ़त जात हे, थोड़ा बहुत बढ़े हे, आप मन उतना नहीं पहुँच पाए, लेकिन ठीक है, धीरे धीरे चलत हे। हाँ, हाँ, तो संगवारी हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब फॉलो करो गा, है ना। फाइनली हमन मुद्दा के बात म आथन, तो संगवारी हो, अभी जो है नकटी गांव में जो है बहुत बड़े सिलसिला चलत हे, बहुत बड़े बवाल चलत हे। वहाँ के जो है लोगन मन जो है जमीन के अपन जो है गांव ला खाली करे वाले बात ऐसे सुनाई म आत हे। अब अच्छा तरीका से हमर बताए ताबिश हुसैन जी, वरिष्ठ पत्रकार जी हे, बताओ सर। का है, राजधानी से 15 किलोमीटर दूर है नकटी गांव। हाँ। एयरपोर्ट के पास में गांव है। का होथे कि सरकार वहाँ पे विधायक आवास बर जमीन चाहत हे कि भाई विधायक कॉलोनी, यहाँ पे विधायकों के लिए घर बनाया जाए। तो गांव वाला मन जब बात ला पता चलिस तो मन हा नाराज होना ओकर मन स्वाभाविक है। ओकर मन के कहना है कि भाई हमर पुरखा के जमीन हम काबर देबोन। कोई भी गांव में आप जाहू तो गांव के वाला मन वो वैसने रिएक्शन आही। हाँ। हालांकि नियम कानून में जाबोन तो कहीं न कहीं वो मन ये मामला में पिछड़े जाही। भाई सरकार चाहे तो कहीं के भी जमीन ला वो अपन उपयोग बर ले सकत हे। यहाँ तक तो भाई कई बार जब ब्रिज वगैरह बनथे तो वहाँ बसाहट दूसरा जगह करा देथे, वो जमीन ले लेथे। हाँ। अब मैं मुद्दा की बात ये करत हूँ कि भाई आधा रायपुर लगभग अवैध कब्जा में बसे हे। हाँ। आधे पट्टा मिल गई तो अलग बात है। धीरे हम जहाँ खड़े हैं ना, पीछे जो इलाका है ना, पूरा अवैध कब्जा है। हाँ। सरकार हा गांव गंवई इलाका ला छोड़ के कोई ऐसे जगह देख लेतिस जहाँ पे वो लंबा समय से अवैध कब्जा है, वहाँ खाली करा के लेतिस ना, तो जाके गांव वाला मन ला, गांव के जमीन ला लेवत हे, तो एकर सेती गांव वाला मन बहुत नाराज हो गए हैं। अब अतना विरोध चलत हे, अब एकर का एमन रास्ता निकाल पाही, वो तो बाद के बात है। नियम कानून के हिसाब देखे जाए तो गांव वाला मन जमीन दे ल पड़ही ऐसे भाई। हाँ। लेकिन अब दूसरी बात ये कि ओमे जो विधायक है, वो हमर फिल्मी हीरो अनुज शर्मा है। एकर सेती हम एकदम बात करे ल शुरू करेन। हम नॉन फिल्मी मुद्दा पे बात वैसे भी करबे नहीं करन, हाँ। लेकिन चूंकि विधायक भी है, कलाकार भी है, तो ओकर जुड़े मुद्दा है, ओकर विधानसभा क्षेत्र है, हाँ। तो एकर सेती बात भी निकल के सामने आ गए। इन्वॉल्व हो जाथे, हाँ, तो हाँ। बहुत ज्यादा ट्रोल भी करत हे हाँ, सर। करत हे ट्रोल होथे। देखो, जनप्रतिनिधि का है, ट्रोल होबेच करथे। हाँ। आप चाहे पार्षद मन भी गाली बकाथे। विधायक के गाली वाला वीडियो बहुत वायरल होए हे। हमू मन देखेन। तो ये राजनीति में सब होए ल पड़थे, राजनीति में गाली तो खाना ही रहथे। अब जनता का है वो ओकर फिर कुछ समझ नहीं आए। जनता पार्षद ला, मैं एक बार याद है जब मैं राजिम में पत्रकार रहे हूँ, तो जब सांसद से हम इंटरव्यू करे बर गेन, चंदूलाल साहू समय सांसद रहिस हे, तो राजिम के कोई महिला है एक शिकायत लेके आइस, वो बोलत हे कि हमारे घर के वो पड़ोस में नल नहीं आत हे। हाँ। अरे भाई, वो सांसद है, वोला देश के एक हिसाब से संसद में आप बैठा तो बड़े मुद्दा पर है। तो लोगन ये नहीं सोचे कि वो जो बैठे, चाहे पार्षद हो, सांसद हो, वो ये सोचथे हमन ला जितान, हमन ला वोट देहन, तो हमन ला हर कुछ कहे के अधिकार है। तो ये ठीक भी है, लेकिन एकर मतलब ये नहीं कि आप कुछ भी बोल दो। तो ये जो चीज वायरल होइस या होइस, मोला वो चीज सही नहीं लगिस। उतना तो अनुज जी भी इस बात ला समझथे कि राजनीति में सब चीज चलत रथे, एला कोई पर्सनली ले भी नहीं, वो नहीं ले पर्सनली, तो चलत हे मामला। जी, लेकिन वो वहाँ के जो है जो जमीन ला ओमन कब्जा करे, ये बात अब प्रत्यक्ष रूप से सत्य है। गांव में आप भी अगर गांव के रहो, महूँ गांव के हूँ, हाँ। तो भाई जो गांव में हम रहथन ना, तो जो खाली जमीन रथे ना, हालांकि वहाँ चार वर्गीकरण रथे, चारों के हम बात नहीं करबो, वो जो है चारागाह है, मतलब का वाला घास भूमि घलोक बोलथे। तो वहाँ पे लोगन अपन अपन रखे रथे भाई, कोई घुरुवा बना लिस, कोई कुछ कर लिस, वैसे टाइप के मामला रथे। तो वैसे ही वो जमीन है ओकर मन के कब्जा में है मोर एक हिसाब से, तो वही ला मन सरकार चाहत हे कि जमीन ओला मिल जाए करके। जी। ऐसे है। तो का लगथे सर कि वहाँ के जो है जमीन ला जे खाली करही कि नहीं करही? अतना आसान नहीं लगे, गांव में बहुत शक्ति होथे। भले कहे के बात है कि सरपंच, लेकिन बहुत पावरफुल रहिथे। भले वो बहुत ग्राम पंचायत के बहुत छोटे इकाई है, लेकिन कोई एकदम से पूरा गांव ला नाराज करना ये भी सही नहीं है। हो सकथे ओमन ला कुछ जमीन दे के ओमन सोचे या जो भी हो, आगे समझ में आही। फिलहाल तो अभी यही चलत है कि अभी आज तक के अपडेट मोला ये नहीं पता कि का मामला होही, बस ये चलत है कि बातचीत होय है और अपन अपन मन सब तर्क रखत है। हाँ, तो हाँ। वही बात है भाई। सर, वो गांव से जो है अनुज सर जी आथे। विधायक तो वहाँ के लिए मतलब कैसे, मतलब वहाँ के लिए का कर सकत हवे, किस प्रकार से? भाई ऐसे है ना, देखो का होथे कि एमन ना हमेशा जब जगह ढूंढथे ना कोई ले दे बर, चाहे विधायक, काबर कि कहीं ना कहीं वो एक भी विधायक है तो वो भी जुड़े हुए हैं ना। हाँ, हाँ। तो वो भी अपन जो प्रस्ताव है, गांव के प्रस्ताव, वो भी देखो का होथे, कोई भी ना कभी नहीं चाहे कि मोर विधानसभा क्षेत्र के या निर्वाचन क्षेत्र के जनता जो है मोर से नाराज रहे, कोई नहीं चाहे। तो एकर अउ कुछ हमन विकल्प देखी, अभी बात चलही का है कैसे है, फिर कुछ नया रास्ता निकलही। जमीन आसपास तो बहुत हो सके, और भी वहाँ भी कुछ आगे जमीन होही। हाँ। तो हो सकथे वहाँ वाला ले दे, ऐसे है। जी सर, तो और का कुछ विशेष कहना चाहत हो सर? नहीं, ठीक है। अब वो राजनीतिक घटनाक्रम में हमन ज्यादा बात तो करबे नहीं करन, हमन फिल्मी वाला, मनोरंजन वाला व्यक्ति हन। हाँ। लेकिन चूंकि अनुज शर्मा ओमे इन्वॉल्व है, वहाँ के विधायक हरे, वहाँ एकर सेती हमन ये बात ला रखे हन। तो जो भी फैसला होए, अच्छा होए और आपसी सामंजस्य में मामला आगे बढ़े, विरोध के भाव मत रहे, ये मैं चाहत हूँ।